हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे, मौज जोग में? तो वीडियो तो बन रही है कई दिन की, दिवाली आले दिन की रह रही है, एक तड़के की, तड़के आला काम धंधा की। अर वा पड़न कोनी पाई सही ब्लॉग, मखा उसनै और गेर द्यां और फेर बनानी शुरू करांगे। तो ये तड़के ही बनाण लाग रही हूँ या वीडियो, और ये इसमें जोड़ के ना, और फिर गेरूंगी। जाडा होण लाग गया, या पहर रही सूं जैकेट सी आधी बाजू की। अर भीतर ठंड भी कसूती लागे सै, बाहर तो घाम लिकड़ रहा आंगण में तो। पर आंगण में बैठे कुण, तड़के पहले काम करूंगी, बाहर का तो करके आगी सारा, और ये भीतर का लागूं करण। संगवाऊंगी पहले चादर चुदरा नै बिछाऊंगी, फिर झाड़ू काढूंगी, फिर रोटी टुका के लागूंगी कि मैं देखूंगी साग चटनी। सांझ के खिचड़ी बना ली थी, तो सब्जी बनाई कोनी। तो ये और देखांगे अपना के कुछ बनावांगे, काम लागूंगी। बाहरला आई निमटा सारा। और तो मखा वीडियो और गेर द्यां, बता द्यां कद की सै, पुरानी पड़ी सै। नंबर आंदी, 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 इसनै इतने दिन लाग गए। एक क्लिप सै छोटी सी गाम तै मंगवाई थी दिवाली आले दिन की सांझ की, पोती नै बना के भेजी थी। मखा एक क्लिप काढ़ियो बेटी दिवाली की, तो वा भेजी सै काल सांझ का। तो क्यूकर गाम में दिवाली मनावां सां, किसा के गाम जगमगावै सै, वा देख लियो, और अपनी काम धाम की देख लियो। तो इब वीडियो नै तैयार कर ल्यूं और थारे धोरै पहुंचा द्यूं। राम राम सारयां नै। तो ये वीडियो सै दिवाली आले दिन की तड़के की, मावस की ला लो। खीर बननी धर राखी थी और नहा धो ली थी, बाहर का काम कर आई थी और फिर या बनी गई थी। वीडियो स्टार्ट जब करी थी, इसमें चीनी गेरनी रह रही थी बस। तो चीनी गेर की ना और फिर या रोड़ दी थी, थोड़ी सी मिल गई थी चीनी इसमें, माड़ी सी गाढ़ी हुआ, पाछा फिर तार दी थी। तो चीनी पड़े पाछा और ठाडा भर गया यो कि मैं दूध तो रीता था, फिर चावल पड़े जब भर गया, फिर कत्ती एक पर राखूं इसनै, जब आस्ता आस्ता फिर बनी जा। और हरा उरम को गई न मखा लीपणे पड़ेंगे, ये जोटा लागेगा, पाछे लीपूंगी मखा। मावस आला काम करके न रोटी टुका बना द्यूं पहले मखा, और फिर पाछे करांगे। तो अड़ या तो बन गई थी मेरी, फिर चुन चान भैया प्याज टमाटर, हाँ, प्याज टमाटर की चटनी छोंकी और थोड़ी सी वा धरी थी पालक उबली हुई उसकी। तो ये बड़ थोड़ा सा और खदका लग गया पाछे इसके, और फिर तार दी थी। नरम सी हो गई थी जब, नरम सी के मिल सी गई थी दाम करड़ी करड़ी। आ घणी करड़ी ने दादी कोनी खाओ राजी होगी, न्यू कही पतली पतली हो सै खीर तो। पतली पतली खा लिया कर ले मखा, पतली हो सै तो। फिर मैं अपना अड़ै चून भेण लाग गई थी। खड़ी खड़ी है, बैठण का काम हो, वो भी बैठ के कोनी करूँ, फिर न्यू कर दी हंडी जा, पां दुखन सै, टूट गए पां दुखन सै। और ऊँ बाण पड़ रही सै न्यू खड़ी खड़ी है काम करण की। सब्जी सब्जी चीरूंगी, वो भी आड़े धर की स्लैब पे आड़े खड़ी खड़ी चीर लूंगी। एक आधी बार, एक आधी बार मैं बैठ के भी चीर लूं। बोलदी बोलदी मंदी हो जा सूं कती, आवाज फिर न्यू हो जा, आवाज कोनी सुनेगी। जब फिर ठाडू हूँ सड़ देसी, ध्यान ना कोनी रवे। अक बंदी बोलण लाग रही सै, फिर सुने कोनी गी। तो इब लाग रही हूँ इसनै करण, गेरण तै पहल्या वॉइस ओवर इसकी। परसों, हाँ, परसों और दूसरी पड़ी थी, काल फिर आज गाम में चली गई थी, वा गेर दी थी। अर या पड़दी पड़दी इसनै 3-4 दिन हो लिए, रही रही सै, कोनी पड़ी सै। काम का जुटना पड़ा तड़के ही, पहले मैं अपना बाजू बाज, और मावस आला दिन थोड़ा सा और भी चोखा हो ज्या। भाई रोटी भी टेम तो बनानी पड़े, खीर बनानी पड़े, सब्जी सब्जी तो कोनी दिया करा रोटी में, मावस किया में। तो इसका अपना चून का ला के घी की आंगली और टेक दिया मन्ने, इतना यो दाऊ नरम हो जाएगा। और फिर अपना इस गैस इंडक्शन पर चढ़ा दिया था घी, गेर के पतीला, और मखा साथ साथ ये चीर लूँगी टमाटर और प्याज। और दो जणे ने खाणी है, मखा या इतनी है भतेरी। दादी तो एकली खीर खीर खावे, रोटी कोन लेवे, लेवे तो एक रोटी खीर का ही ले ले, चरचरा कोन ले। फिर उस दिन कोई भी चीज़ हो, दलिया हो, खिचड़ी हो, तो एकली ही खाया करे है। और फिर आदमी तो चाहिए सबके। खीर तो के हो गया, माड़ी मोटी ऊँ ले ली थी एक कटोरी में घलवा के ना, ना तो चरचरा बिना भावै कोन टूक। तो एड़ो चीर के धर दी थी सारी चीज़ मन्ने, और फिर मसालदानी तार के जीरा गेर दिया। फिर इसमें जीरा होया पाछे रह रहा था छोटा बल्कि, और जीरा हो गया था इतना तोला। यो हलवा घणा सा पतीला, जम्मा ए फूक सा से, जब हो जाता तोला। कत्ती मंदा करके धर रखा था इस पर। मखा इतना लिए काटूंगी, इतना हो जाएगा यो, फिर इसमें गेर दी हो गया, क्यों घी गरम तावला हो जाए है। तेल तो थोड़ा टेम ले ले है, और घी तो जब हो जाए पड़दी है। फिर आड़ै लगी थी मैं इसका कुट्टा छेती का कटोरी में मार लिए पाँच चार सोटे। मखा आड़ै इससे तो हो जाएगा नरी, मैं कुंडी ठा के ले आऊंगी, उसमें गेरूंगी। काम चल्या चाहिए अपना, क्यूकरे चल जाओ चाहे। फिर मसाले गेर दिए थे सारे, सारे के इसमें तो बस हल्दी, नमक, मिर्च, थोड़ा सा ले धनिया पाउडर भी गेर दिया था। ये दो तीन चीज़ अपनी गेर के, और फिर थोड़ा सा इनका खदका लग गया, नरम नरम से हो गए ये। जब ओ तेरी भूखी नै डकार आवै सै बोल्या, कह्या करां गाम में तो बोल्या नांगे गिरकां आवै सैं अर भूखे डकार हैं। तो भूखे डकार आण लागी, बताया करैं छक्की नै। बाबा दी बन ज्या है या, तड़कै ही पहल्या खाली पेट उठ दिए तो खाओ तो के भाव कोनी, ये बनावांगे अपना जब खावांगे। तो फिर सब्जी चटनी छौंक के, रोटी बना के जो आल ताई दे दिया की। और फिर ये तो हाँ, फिर गाम तै आगी थी बेबे और वो पोता पोती, उन धोरै बैठ के फिर वो जा लिए न, जब मखा ल्याई चूल्हे न बिल्ली हारे चूल्हा न, और तड़के वो धरया कोनी दलिया, मखा धुम्मा हो जाएगा, फिर लिप्या कोन जाएगा, लिप्या पाछै फिर धरूंगी मखा। फिर इतना 10 बज गए इस काम न, मखा आज तो टाल रहने दे, खड़ा भी होवांगे, तड़के ही धरांगे मखा। और घणे दिन बहुत हो रहे थे, यो भी जम्मा ए बेकार सा हो रहा था, और चूल्हा ऊँ ही खराब हो जाए है पड़्या पड़्या ही। क्यों बर्तन में तो आओ तो थोड़ा ही पक सी जाए माटी, आग बलो तो इसमें, और वो फिर भुर भुर की नरिया जब पड़ जा सा सारी। फिर मखा त्योहार सै आज तो लीप दिया मखा इसने भी। इसी इसी चीज ये नहीं बार त्योहार संभाली जा हैं। ऊँ तो कोनी ध्यान करते, जरूरी जरूरी काम हो सब वो बने सै। के कर लेंदे न, घणे छोटे होण लाग गए जमाए। इब रोटी बनाऊंगी इतना 10 बज जाएंगे, बनाण लागूंगी इतना बनाऊंगी नहीं। और खा के न, बना के दादी ने दूंगी, फिर मैं खाण लागूंगी, खा के उठूंगी नहीं इतना 11 बज जाएंगे। तो दोपहर हो जाए इतनी बार में। ज्यां तै आप छोटे लाग गए हैं दिन। फिर शायद घड़ी 1 घंटा आराम का भी लेऊं। इतना दाऊं 12 बजे दोपहर हो जाए, फिर भी काम सारा कर दूंगी जब रोटी खाऊंगी। पहले भीतरला करके सारा, और फिर न्यू बैठूं ना तो भी न्यू कोई नहीं हो भी काम पड़्या है, काम पड़्या है, लगता ही बन जा। बस टाइगर ती रोटी देणी बच्या करे हैं, वो फिर उठ के दे दूँ। बखत यो भी कोनी खांदा। कल जमा सांझ के खाई निकम्मे नै, सारा दिन न्यू धरी रही। तो अड़ा आरे चूल्हे लीप के कर दिए तैयार। फिर भीतर आ गई थी। भीतर का बच रहा था एक आधा छोटा मोटा चुटमुट सा, वो करया। वाश बेसिन साफ करी, बाथरूम साफ करया और बर्तन करे, फिर रसोई साफ करी। सारा काम 12 बजे कर दिया था। हाँ, उस दिन तो मखा आज तो थोड़ा टेम तै कर द्यां। सारा दिन ना के सर, रोज सारी ये बार दोपहरा हो ही जा है। अर फिर कर करा के नर जब आराम तै बैठे लोटे थे, काम संगवाया जाने के बाद तो के बात सवेरा कोनी, फिर अगले दिन भी रोज तो अगले दिन रोज है, तावला तावला बन ज्या, घणा फैल्या फैल्या कोनी पावन, जप देसी हो ज्या। अर इस बहाने ये सारे काम बन ज्या दिवाली के बहाने, ना तो इतनी क्लीनिंग कौन करे था डेली की। अर फिर काम भी बहुत घणा हो ज्या था। किसने मांग्या यो इतना काम? बन के कौन दे, सारा यो लुगाई का ही बाटा क्यां तै आवै सै। आदमी का किम्मे नी बाटा आंदा, बस बाहर बाहर के मोटा मोटा एक आधा कर दिया, अर फिर गैल न्यू भी कही जा के के करे है, के करे है। तो भैया, तकदीर लुगाई की। काम करके भी नहीं सुणने मिले, के करे है तू? अर आँख खरी हो ज्या। एक दिन लुगाई खाट में पड़ ज्या तो सरै भी कोनी। फिर आदत हो रही है न्यू कहण की ये। क्यों खुदे लुगाई तै कोन डट्या जा, आसंग ना हो तो भी उठ के काम का लागेगी, ज्यां तो फिर आप बेरा कोनी पटा। तो कर तो दिया था, नहाऊं थी जब भी साफ मन्नै, फिर थोड़ी सी सफेद टुकड़ी सी पड़ी सी हो ज्या जब भाई पाणी लेण खातर बड़ ज्या कोई भी। इब सारे काम होण लागे न्यूए पाणी तै, सीळै तै कोनी तान बाजदी। ज्यां तै जब हो ज्या इसमें। यो करके ना फिर सारे बर्तन कर दिए थे, अर फिर मोटा मोटा कपड़ा इस पे मार दिया था। साफ तो कर रखी थी ये भी पहल्यां तै ही, कपिल ने करी थी ब्याह तै पहले। के दशक बन गई एकदम तै जमाए कसूती। तो भाई, राम राम सारयां नै, बोल्या नी जांदा है मेरे तै। पाणी पी के आऊंगी उठ के, थोड़ी सी रह रही है, 1 मिनट की है। वीडियो ने देखियो, पसंद आवे, लाइक, सब्सक्राइब, शेयर, सारे काम कर लियो अपने, कमेंट करके बता दियो। तो इब मैं उठ के काम कर ल्यूँ अपना, रोटी टुका बना ल्यूँ। दादी अपना गाम सेकण लाग रही है बाहर बैठी बैठी, अर मैं भीतर जड़ाई मरण लाग रही सूं। भीतर बैठी बैठी ठर्रे है यो कमरा कसूता सीळा। लॉबी में तो फिर भी घाम आ ज्या है, निवास हो ज्या उसमें तो। फिर बेरा कोनी आड़ै इस बेड पर बैठ के हों सैं सारे काम। इसी आदत पड़ रही सै इससे की। तो भाई, फेर तो राम राम सारयां नै। तो अच्छा। या वीडियो सै दिवाली आले दिन सांझ की, गाम की। पोतियां ती कही थी, बना के दियो, मखा बेटी क्लिप काट के दियो, गाम की साक के लागे है दिवाली आले दिन। कई साल हो गए मन्नै तो, पहले ब्याह थे, फिर खेत में आ गए, तो देख्या ही कोनी सै। तो सुथरा नजारा लागे है जमाए। बना के दिया 1.5 एक मिनट की। बढ़िया जगमग जगमग हो रहा सारा काम। लाइट भी लाग रही सै, दीवे भी लाग रही सै। मखा दीवे दे चासो ना उस टाइम पर, मखा सा क्यों कट्ठे चास दे हैं सब तकरीबन सारा ही काम। तो मखा उस टाइम बना दिए। अर या फिर भेजी सै काल सांझ के पोती ने। थी उसमें फोन में थी, बहू आले में घणी ए वीडियो सै। उड़ै मथुरा जा रही थी, उड़ै तो बना के ल्याई थी वह। अर ये, अर बेरा कोनी क्यां तै कोनी आंदी वह, ना तो व्हाट्सएप तै आई, ना वह उस तै, ये शेयरइट तै आई। क्यूकरे भी कोनी आंदी वह, उसका मैं बड़ी बैठी थी। तो या तो कह तो मेरे ख्याल में पोती का फोन में पावेगी, ज्यां तो पड़गी, ना तो उसमें तो होए तो कोनी पड़े। अक बेरा कोनी ठीक ठाक करवा ली। बुझ जाएंगे ले कोई तो भी कुछ इसा लागे है गाम मित्ताथल दिवाली आला दिन। देखियो, बताइयो कमेंट करके किसा।